नाज़रीन, अली अमीन गंडापुर पंहिंजो पाण खे सम्झे छा थो। संदसि वार शिकारपुर जे एसएचओ कटे छॾिया हुआ। सिंध असेंबली जे इजलास में ख़्यालनि जो इज़हार कंदे आगा सिराज दुरानी चयो त हीउ जेको माण्हू अव्हां KPK में वेहारियो आहे उहो पंहिंजो पाण खे सम्झे छा थो। वॾो वज़ीर थी वियो त छा वॾी ॻाल्हि थी वई? मूंखे ख़बर आहे त हू छा आहे। हिन चयो त जॾहिं अली अमीन गंडापुर खे हिक केस में खंयो वियो त खेसि शिकारपुर आंदो वियो हो। उते बि हिन बदतमीज़ी करण जी कोशिश कई हुई त एसएचओ संदसि वार कटे छॾिया हुआ। उन वक़्त बि संदसि वार वॾा हुआ। हू चई रहियो हो त मां चोटी ॿधंदुसि, पर एसएचओ संदसि वार ई कटे छॾिया हुआ। आगा सिराज दुरानी चयो त इस्लामाबाद या पेशावर में वेही वॾियूं ॻाल्हियूं करण सां कुझु नाहे थींदो। उन खे मुंहिंजो पैगाम ॾिजो त तूं 15 ॾींहं में अच, असां बि ॾिसूं था त तूं कीअं थो अची। पंहिंजी ज़बान संभाले ॻाल्हाईंदो कर। जंहिं ज़बान में तूं ॻाल्हाईं थो उहा मूंखे बि ॻाल्हाइण ईंदी आहे। आउं 40 सालनि खां हिन ऐवान जो मेंबर आहियां, पर असां सियासत में अहिड़ियूं ॻाल्हियूं न कंदा आहियूं। सिंध असेंबली जे मेंबर चयो त अली अमीन गंडापुर खे पंहिंजे बयान ते माफ़ी घुरणु घुरिजे। उन्हनि खे बि पूरी क़ौम खां माफ़ी घुरणु घुरिजे, छो त हिन सभिनी खे गारियूं ॾिनियूं आहिनि। छा वज़ीर आला अहिड़ा हूंदा आहिनि? अव्हां वटि हथियार आहिनि, अव्हां वटि माण्हू आहिनि, त छा अव्हां पंहिंजी मर्ज़ी हलाईंदव? आगा सिराज दुरानी चयो त मुल्क में पार्लिमानी निज़ाम मौजूदु आहे। जेकॾहिं अव्हां खे जलसा या जुलूस करणा आहिनि त करियो, पर गारियुनि जी सियासत वधीक वक़्तु न हलंदी आहे। मुंहिंजी गुज़ारिश आहे त अव्हां असांखे न भड़कायो। जेकॾहिं असां भड़कजी वियासीं त पोइ असां बि उहो कंदासीं जेको हू कंदो। PP जे सीनियर अॻवान वधीक चयो त हीउ को मथां छत मां लही आयो आहे जो असां हिन खां डिॼी वञूं। जेको पठान जो रतु हिन जे अंदर में आहे, मुंहिंजे अंदर बि सिंधी पठान जो रतु आहे। मां हिन खे चङी रीति सुञाणां थो। हीउ पहिरियां छा हो ऐं हू बि सुठे तरीक़े सां ॼाणा थो, ऐं उहो बि सुठे तरीक़े सां ॼाणा थो त हू पार्लियामेंट में कार्रवाई दौरान किथे लिकल हो। मुंहिंजा भाउ, पंहिंजो पाण ते रहम कर, मुंहिंजी क़ौम ते बि रहम कर ऐं पंहिंजी पार्टी ते बि रहम कर। सियासी सिस्टम ते हलणु सिखो। हर ॻाल्हि ते अव्हां ट्रपा ॾियणु शुरू करे छॾिया। मूं उन लाइ सिंध असेंबली में आराम ॾींदड़ सीटूं ठहिरायूं आहिनि त जीअं अव्हां सुकून सां वेही सघो। यादि रहे त 8 सेप्टेंबर ते इस्लामाबाद में थींदड़ जलसे में KPK जे वॾे वज़ीर अली अमीन गंडापुर तक़रीर कंदे चयो हो त 2 हफ़्तनि जी मोहलत ॾेई रहियो आहियां। जेकॾहिं इमरान ख़ान खे आज़ादु न कयो वियो त असां पाण PTI बानी खे जेल मां आज़ादु कराईंदासीं। अली अमीन गंडापुर पंजाब जी वज़ीर आला मरियम नवाज़ ऐं औरत सहाफ़ियुनि बाबति बि गैर इख़लाक़ी ज़बान जो इस्तेमालु कयो हो, जंहिं ते खेसि सख़्तु तनक़ीद जो निशानो बनायो पियो वञे।